सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सावन के दूसर का सोमारी है, बाकी बड़का बड़का बाबा भोले के मंदिर के दरवाजा बंद है, छोटकन मंदिर में हो रहा है पूजा। भारत बनल संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद के अध्यक्ष। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद के बैठक के अध्यक्षता करे वाला पहला भारतीय प्रधानमंत्री होतन। उत्तर प्रदेश में फिर से पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव चाहथन महागठबंधन। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 41,831 तक पहुंच गया, जकरा में आधा केरल से है, जहां पिछलका 24 घंटा में 20,624 कोरोना संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना से मरे वाला के संख्या 541 तक पहुंच गया। सीएसआईआर प्रमुख डॉक्टर शेखर कहलन कि कोरोना के तीसरका लहर आना तय है, वैक्सीनेशन और मास्क से हो सका है एकरा से बचाव। उन्हें डॉक्टर गुलेरिया कहलका है कि जहां पॉजिटिविटी रेट 10% हो, वहां सख्ती बरतल जाए। बिहार मध्यान्ह भोजन से शिक्षक सभे के अलगे रखे के देलन है बिहार के शिक्षा मंत्री प्रस्ताव। उत्तराखंड, छत्तीसगढ़, पंजाब, झारखंड में आज से खोलल जा रहा है स्कूल। विश्व मगही परिषद के अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के बैनर तले 28वां वेबिनार कल आयोजित कैल गेल, जेकर अध्यक्षता डॉक्टर भरत सिंह और संचालन प्रोफेसर नागेंद्र नारायण कैलका। सांभा सेक्टर में देखल गेल एक के साथे चार गो ड्रोन। कश्मीरी पत्थरबाज के न तो सरकारी नौकरी भेटाए और न विदेश जायला उ सभे के पासपोर्ट। मुजफ्फरपुर में 9 लाख के नकली जाली नोट के साथे आठ गो तस्कर के गिरफ्तार करल गए। वैज्ञानिक सभे सौर मंडल के बाहरे दूगो लाल क्षुद्र ग्रह खोजलन है। इंग्लैंड के प्रधानमंत्री बोरिस जॉनसन के घर गूंजे वाला है फिर से किलकारी। कंधार हवाई अड्डा पर तालिबान तीन गो लगातार रॉकेट दागलन, जकरा से हवाई अड्डा बंद कर देवल गया। दुनिया के 132 देश में फैल चुकल है जानलेवा डेल्टा वेरिएंट। कैकन देश में तो अभियो हो रहा है ऑक्सीजन के कमी। दुनिया भर में पिछलका 24 घंटा में 5.30 लाख संक्रमित भेटैला। 8,772 आदमी के दुनिया भर में कोरोना से मौत के भी खबर है। म्यांमार में 2 बच्छर के भीतर करावल जाए चुनाव, ये बात कहलन है वहां के सैन्य नेता। सीआरपीएफ 159 बटालियन गया जी अपन मुख्यालय में मनौलक 18वां स्थापना दिवस। बेलागंज के समसारा गांव भी दरदहा नदी पर 3 बच्छर पहले बनल पुल के एगो पाया क्षतिग्रस्त होल। ठेकेदार कह रहा है कि पाया क्षतिग्रस्त होवे के कारण बालू निकालना है। राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार ले गया जी से जिला स्कूल के शिक्षक देवेंद्र सिंह नामित कैल गेलन है। फर्जी एसटीएफ अफसर बन के अर्जुन प्रसाद से 2 लाख के जेवरात एगो ठग ठग लेला। और अब कुछ खेल के समाचार। 24 स्वर्ण, 14 रजत, 13 कांस्य पदक के साथ टोक्यो ओलंपिक में पदक तालिका में चीन नंबर एक पर बनल है। भारत के पीवी सिंधु टोक्यो ओलंपिक में कांस्य जीतलन। 2016 रियो ओलंपिक में वो रजत जीतलन है। ई तरह से लगता ही है दो गो ओलंपिक में पदक जीते वाली पीवी सिंधु भारतीय महिला खिलाड़ी पहला बन गलन है। 49 बछर के बाद टोक्यो ओलंपिक में भारतीय हॉकी टीम इंग्लैंड के हरा के सेमीफाइनल में पहुंच गया। ओलंपिक के सात पदक जीते वाली पहला महिला तैराक बनलन ऑस्ट्रेलिया के एमा मैककॉम। दूसर का टी20 मैच में पाकिस्तान वेस्ट इंडीज के 7 रन से हरा दिलक है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि गया जी से गुजर रहा है ट्रफ लाइन 48 घंटा में ठनका ठनक सका है, तेज हवा चल सका है और पानी भी बरस सका है। कई कई जगह बाढ़ से हालत खराब है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 18 बच्छर हो गई है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चलित चलित एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।